नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी आहे हिन वक़्तु घोसपुर में ख़बर ॾींदा आनोसपुर सां शहर में मंशियात वापिरे वारो आज़ार घटिजी न सघियो केतिरनि माण्हुनि जा घर मंशियात वापराइण सभु उजड़ी विया शहर में भईयो रामचंद मारवाड़ी संजू कुमार ऐं ॿियनि खे पुलिस मंशियात जे कारोबार हलाइण जी खुलियल छूट ॾई छॾी शहर जे सियासी समाजी तनज़ीम पारां एस एस पी कश्मोर अमजद अहमद शेख खे पुरज़ोर अपील कंदे चयो आहे त शहर में खिलाफ क्रेक डाउन कर खिलाफ़ सख्त कानूनी कार्रवाई कई वजे मजीद खबरों और तफसीत के लिए विजिट करें हमारी वेबसाइट डब्ल्यू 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 डॉट अवामी न्यूज एच डी डॉट कॉम